জয় মা কালী। ফলহারিণী অমাবস্যার এই পূর্ণ লগ্নে শ্রবণ করুন মা কালীর এই বিশেষ মন্ত্রটি। শুধুমাত্র এই মন্ত্র শ্রবণ করুন, ভক্তি ভরে সকল মনের ইচ্ছা পূরণ করবেন স্বয়ং মা কালী। ভক্তবৃন্দ, মনে করা হয়ে থাকে মা কালীর মন্ত্র শ্রবণ করলে মা কালী অত্যাধিক প্রসন্ন হয়ে থাকেন। ভক্তি, শ্রদ্ধা, ভালোবাসার সহিত এই মন্ত্রটি শ্রবণ করুন 108 বার। সকল শত্রু দূর করবেন স্বয়ং মা কালী এবং মা কালীর কৃপায় সকল মনের ইচ্ছা পূরণ হবে আজকের এই পুণ্যতিথিতে। মা কালীর এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি শ্রদ্ধা ভক্তির সহিত শ্রবণ করুন, মনে মনে পাঠও করতে পারেন। ভক্তবৃন্দ, আর কথা না বাড়িয়ে চলে যাব এবার সেই শক্তিশালী মহামন্ত্র পাঠে। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন এবং এই পুণ্যের লগ্নে মা কালীর জয়গান করতে ভুলবেন না। লিখুন জয় মা কালী। চলে যাচ্ছি সেই মহাশক্তিশালী মন্ত্র পাঠে। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম মহাকাল্যৈ চ বিদ্মহে শ্মশানবাসিন্যৈ ধীমহি তন্নো কালী প্রচোদয়াৎ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। ওম ক্রিম কালিকায় নমঃ।
महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः। ॐ क्लीं कालिकायै नमः।
महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः।
महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ
महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ क्रीं कालिकायै नमः। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिनै धीमहि तन्नो काली प्रचोदयात्।